जो कि खुद इस गाड़ी को ड्राइव कर रहे हैं आज के दौर में भोजपुरी के उभरते हुए सितारे, बहुत जल्द अपकमिंग स्टार अटल सिंह जी। सबसे पहले हम आप लोग को अटल सिंह से दो शब्द मिलवाएंगे। नमस्ते प्रणाम सब भोजपुरी श्रोता के गोड़ छू के गोड़ लागतनी। जे भी ए लाइव से जुड़ल बा सब लोग के स्वागत बा, अभिनंदन वंदन बाटे। बड़ी माने रुए लोग के मनोरंजन खतरा, रुए लोग के दुलार प्यार पावे खतरा हमनी के आज शूटिंग होके जा रहल बा वृंदावन जौन जिला गोपालगंज में पड़ेला। अब बहुत जल्द उ गाना जी प्ले भोजपुरी पर आवे वाला बा, तो सब दर्शक से आदरणीय भोजपुरी श्रोता समाज जे भी बाटे हमार मित्र साथीगण जे भी अटल से प्यार दुलार करेला वो चैनल के सब्सक्राइब कर दी और चैनल के बेल आइकन दबा दी ताकि कोनो भी गाना आवे तो सबसे पहले रुआ लोग के पास पहुंचे। और हर एक गाना पर दुलार प्यार दी, आशीर्वाद दी, कमेंट में बताई कि गाना कैसन लागता, कौन कमी होके ओकरो के बताई कि वो कमी के हमनी के सुधारे के मौका मिले। तो बहुत जल्द रुआ लोग के गाना मिली जी प्ले भोजपुरी पर, अपन आशीर्वाद प्यार बनेले रहम लो। आज शूटिंग बाटे, आज शूटिंग में निकल बा इंसान बहुत बढ़िया कवि चंदन बाबा के कलम के जादू से अपना लिखले बानी बहुत सुंदर सुंदर गाना। माता रानी से विनती बा, भगवान से प्रार्थना बा कि यहाँ के यही तरह अपना कलम से जादू बिखेरत रही, हर एक को कलाकार के आगे बढ़ावे में फुल सपोर्ट करी अपन दिल से। रुगोलो से भी विनती बा कि कोनो भी कलाकार के गाना के सुनी, स्नेह दी, दुलार प्यार दी। जे भी जुड़ल बाटे लगातार आलोक रमन भैया आदरणीय बड़ भाई लगातार लाइव देख रहल बड़े भैया के दिल से प्रणाम बाटे। आई अब फिर बात करी रुआ क्या बात है सूरज कुमार जी, अभिषेक पांडे जी, थैंक यू। जिनको भी शूटिंग करवाना है तो चंदन जी से संपर्क कीजिए। क्या बात है।